राम राम जी सारे भाण भाइयां ने, कैसे हो भई सारे? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे, खुश होगे। तड़के उठकर मेरा पापा भी नहा धोकर रेडी शेडी हो लिया था। आज मेरा पापा मम्मी ने गाम में जाके आणा था। भव्यांश भी उठ गया था। मेरी माँ भव्यांश ने बाहर लिया हुआ है, मेरा पापा की गोदी में बिठा देवे है, आड़े भी निचला बैठ जाएगा थोड़ी बार। मेरी वाइफ ने कर दी थी रोटियां की तैयारी, रोटी घाल कर मेरा पापा ने पकड़ा दी। मेरा पापा कर रहा था रोटियां का एंजॉय। मैं भव्यांश ने गोदी ले ले हूँ, अर ऊपर देखण लाग जा, ऊपर पंखा था, मैं बेटा इब्बे कोन चाले, यो गर्मी आवेंगे जब चालेगा। अरे देव इतनी निंदा में थी, आज इसने स्कूल में जाणा है, लेकिन भव्यांश तो अपने दादा दादी गेल जाओगा। याड़े खड़्या होकर ने इन फोटुआं ने देख्या करे, मंकी, हाथी, बिल्ली, ये छप रहे आड़े, इन्हें देख देख खुश होया रहा करे यू। मेरी माँ इस तरह आड़े खड़े खड़े तै दही खुआ देवे है, नरना वैसे दही खुआनी ठीक रहा करे बालकां तै। मैं भी नहा धोकर रेडी हो जाऊँ हूँ, आज मेरी छुट्टी थी। मैं बंदरी का बैग पैक कर दूँ और इसके बैग में दो सरप्राइज डाल दूँ, एक चिप्स डाल दूँ और एक चॉकलेट डाल दूँ हूँ। आराध्या ने इसकी दादी तैयार कर देवे है और मेरी माँ मेरी रोटी घाल ल्यावे है। मैं बैठ कर रोटियां का एंजॉय करूँ हूँ। भव्यांश मेरे धोरै आ जाओ, मैं इस तै कहूँ, माँ खाओगा? बोल्या, मैं नहीं खांदा, मैं तो अपनी दादी धोरै खाऊंगा। मेरी माँ फिर इस खातर भी घाल ल्यावे, यो अपनी दादी के हाथ तै खावे फिर मजे तै। आराध्या की वैन आ जावे है, मैं फिर इस तै रुक्का मारूँ, माँ आजा थोड़ी भाज कर, तेरी वैन आ गई है। या भी फिर भाज कर अपनी वैन में चढ़ जावे है और बाय बोल के लिकड़ जावे अपने स्कूल में। भव्यांश खड़्या होकर नानी बेबे तै बाय करण लाग रहा था। गाल में आके तो पूरा राजी हो जाया करे यू, पूरी मस्ती कर रहा था। मैं भी इसके लाग मन लाग जाऊँ गाल में, माँ चोट फेट ना खा लेवे बालक। थोड़ी बार मैं इसने भीतर ले जाऊँ तो मेरी माँ इसने नुहा धुआ देवे है और भीतर बिठा ली थी मेरी माँ इसने गोदी में। मेरे तै कहवे दूध लिया इसा गरम करके, मैं इसा दूध गरम करके लिया हूँ और मेरी माँ तै पकड़ा दे हूँ। दूध पी के ना चित जावे यू भी कती, घरां रहवे जब बेरा पाटा भाई कितने काम हो बालकां गेला। मेरा पापा और मैं बाहर बैठ जावे अपने बारणे, बढ़िया आली धूप आगी थी, धूप में स्वाद सा रहा था, आँख भी नहीं खुल रही थी कती। मेरी माँ गाम में जाण की पूरी पैकिंग कर लेवे है, भव्यांश की तीन चार पजामी ले ली थी, कदे सुसु कर देवे यू। अभी गाड़ी में ताजा पानी टेक दिया था, एक ठंडे पानी की बोतल डाल दी थी, एक नुआया पानी करके घाल दिया था। मेरी माँ भव्यांश ने सोंदे हुए ने अपने कंधे ला लेवे है और अपना चश्मा लगा लेवे है। धूप तै बचाव तो रखणा है पे भाई, आँख काची है, 2 महीने परहेज बता रख्या है डॉक्टर ने। लेकिन गाम में मेरी मौसी की तबीयत खराब हो रही थी, तो उन्हें फेटण खातर जाण लाग रहे थे पापा मम्मी। मैं मेरा पापा मम्मी तै बाय बोल दूँ हूँ, मखा हे मालिक ध्यान तै जाओ मेरा पापा मम्मी। इतने में कूड़े वाले आ जावे हैं और कूड़ा ठा के ले जावे हैं। मैं फिर भीतर जाकर थोड़ी बार लोट जाऊँ, एकदम तै बेल बाजे है, देखूँ तो मेरी बेटी आ ली थी स्कूल में तै, अपनी बोतल भी गले में टांग रही थी और अपना बैग भी टांग रही थी। भीतर आंदे आने बैग ने इसी ढाला फेंक के मारे, जणो बेरा नी कितनी ईंट घाल रही हो इसमें, आनी बोतल ना फेंक देवे है। माँ तार दे बोझ से ना इसने इब्बे। अपनी जैकेट ना काढ दे, माँ इन्हें ना काढे बेटा, ठंड हो रही है, जाडा लाग जाएगा। और फिर अपने भाई ने रुक्के मार दे, भीतर भाज जावे है। हैं? भव्यांश बाहर गया हुआ है, आपके लिए एक सरप्राइज रख रखा है मैंने। क्या है? वो देखो जेम्स। जेम्स देखे ना भकाई मन्ने या, जेम्स खा के ना राजी होगी मेरी छोरी। मैंने फिर इसका बैग खाली कर दिया, बैग में टिफिन और बोतल जो भी खाण पीण का सामान था वो सारा काढ दिया। टिफिन चेक करे तो मेरी बेटी ने सारा खाणा निपटा रख्या था। बहुत समझदार होगी मेरी बेटी, सारा लंच फिनिश करके आवे है। फिर मेरी बेटी कहवे पापा भूख लगी है, मैं इस खातर सब्जी रोटी गरम करके ना लेकर आऊँ हूँ। फिर मेरी बेटी मेरे धोरै बैठ के ना करे रोटियां का एंजॉय, दही की चम्मच भर भर गटकाण लाग रही थी। दही गेल सही पेट भर के रोटी खा लिया करे या। बाहर बढ़िया आली धूप आ रही थी, तो मैंने बाहर पोर्च एरिया में खाट बिछा दी थी। और इस तै कहा माँ लोट जा इस खाट पर थोड़ी बार धूप में सिक ले। या लोट जावे है, मेरे तै कहवे पापा मेरी आँख में धूप लग रही है। फिर मैं इसके धोरै बैठ जाऊँ ताकि इसके मुंह पर छां सी रही रहे। फिर मेरी बेटी की एक और फरमाइश आवे, पापा बनाना लेके आओ, और बोले टू लेके आना, एक नहीं खाऊंगी मैं। फिर दो बनाना लेके आऊँ अपनी बेटी खातर मैं। फिर मेरी लाडो रानी बैठ के ना करे बनाना का एंजॉय। बनाना तो इतने फेवरेट है इसके, भरे जाड्यां में भी बनाना खाया करे या। मैं फिर इन्हें भीतर ले जाकर लुटा देऊँ, माँ थोड़ी बार सो जाओगी, इसका प्रोजेक्टर चला देऊँ हूँ और दूध गर्म करके ना इसकी निप्पल में डाल के ना इस तै पकड़ा देऊँ हूँ, माँ दूध पींदी पींदी सो जाओगी। थोड़ी बार में मेरी वाइफ भी ड्यूटी पे तै आ जावे है, देख के ना आनी माँ ने राजी हो जावे है, कोली भर लेवे अपनी माँ की। मैं कहूँ मेरी वाइफ तै, माँ बढ़िया ही चाय बना दे, चाय पीऊंगा। मेरी वाइफ चाय बना देवे है, अपने खातर तो इस बड़े कप में घाल और मेरे खातर इस छोटे कप में ल्यावे है। और फिर शर्मा के दिखावे, माँ कोई नी, पी ले पी ले चाय की चासड़ू, चाय के रस का एंजॉय करूँ हूँ, स्वाद बना रखी थी चाय तो। माँ कोई नी, मेरे धोरै रह के ना ट्रेंड सी तो होगी तू चाय में। मेरी वाइफ लत्ते प्रेस करण लाग जावे, मैं मेरी वाइफ तै बोल के, माँ मैं प्लाट पे जाऊँ, तराई सी करनी है मन्ने। मैं लिकड़ जाऊँ प्लाट के ना, प्लाट पे पहुंच के ना चंचल भाई तै मिलूँ हूँ, न्यू कह तेरी ए बाट देख रहा था मैं अंकल, मेरी ड्यूटी लगा जा रहा भाई, ध्यान रखना है। प्लम्बर अपना खोदा पाड़ी में लाग रहा था, सीवरेज के पाइप दाबने हैं तो खोदा पाड़ी तो होएगी इसमें। पाइप पुइप बढ़िया ढाला फिट कर रखे थे प्लम्बर ने। तान पानी भी आ गया था, मैं खड़्या होकर तिराई करण लाग रहा था, क्यों काल तै प्लस्तर चालू हो जाओगा। अच्छा आधा पौना घंटा तिराई करके ना बाहर जाके देखूं मैं तिराई ठीक हो रही थी कि नहीं। बढ़िया तिराई हो रही थी, पानी टपकण लाग रहा था कती दीवारां में को। मिस्त्री ने कह रखा है तिराई बढ़िया होगी तो प्लस्तर भी बढ़िया होगा। तान मेरा पापा भी आ गया था गाम में तै, मेरा पापा तै राम रमी करूँ हूँ। मेरा पापा तै बताऊँ पाछले दो बाथरूम का तो काम कर दिया कंप्लीट पापा। तान काम कुम निपटा के मैं और मेरा पापा लिकड़ ले हैं घर के ना। मेरा पापा बोल्या भाई आंदा होया सूप लेके आइए। मैं फिर आड़े खड़्या होकर ना भाई पर दो सूप पैक करवा लूँ, एक चना सूप और एक मशरूम सूप। एक नंबर के सूप बनाया करे म्हारे सेक्टर 3 में है छोरा। लेकर ना सूप मैं पहुंच जाऊँ घरां, बंदरी मेरे तै पापा क्या लेके आए? माँ मैं स्पेशल चीज लेके आया हूँ एक। लेकर ना मेरे पै लिफाफा भीतर भाज जाऊँ, माँ बेटे गरम है ये। भीतर आकर ना मेरी माँ तै राम रमी करूँ हूँ, माँ ठीक रहा सफर? मेरी माँ कहवे हाँ बेटा ठीक रहा। माँ गाम में ठीक थे सारे? न्यू कहा ठीक ठाक बेटा कती। मखा मेरी बड़ी माँ ठीक थी? न्यू कहा ठीक थी भाई तेरी बड़ी माँ भी। फिर मेरा पापा मम्मी तै मैंने सूप डाल के दे दिया, दोनों ने बैठ के ना करया सूप का एंजॉय। चाखण खातर थोड़ा थोड़ा मन्ने और मेरी वाइफ ने भी घाल लिया था अपनी अपनी कटोरियां में। एक नंबर का सूप हो रहा था, स्वाद सा आ गया था पी के ना सूप। ये बंदर बंदरी दोनों नींबू चाटण लाग रहे थे, बेरा नी के स्वाद आ नींबू चाटण में इनने। मेरी वाइफ फिर इन खातर खाणा घाल ल्याई थी, फिर इन दोनों खातर रोटी खुआई। फिर मेरे पापा ने भी करया रोटियां का एंजॉय, बंदरी दही चाटण लाग लाग रही थी मेरे पापा की कटोरी में तै। मेरी वाइफ ने फिर इसतै अलग तै कटोरी में डाल के दे दी। इब मेरी बेटी घर के काम भी करण लाग गई है, अपने दादा खातर रोटी घाल के नै ल्याई प्लेट में, "लो दादा, रोटी ले ल्यो।" मेरी वाइफ ने फिर मेरे खातर भी घाल दिया खाणा, अर मन्नै बैठ के नै करया खाणे का एंजॉय। छप्पन भोग से हो रहे थे, स्वाद सा आया खाणा खा के नै। खाणा खा के नै अब भैंस नै गोदी में ले ल्यूं हूँ। मेरा पापा इसा गुदगुदी कर रहा था, अर ये पूरा राजी हो रहा था, खिलखिला के हांसण लाग रहा था, दादा इसा गुदगुदी कर रहा था जब इसकै। फिर मेरी वाइफ ने भी करया खाणे का एंजॉय। मेरी माँ ने आज रोटी खाई नहीं थी शाम नै, क्योंकि मेरी माँ ने सूप पी लिया था, सूप तै मेरी माँ का पेट सा भर गया था। मन्नै यो भवैंस झूले में बिठा दिया, ज्यादा री री कर रहा था, माँ तू झूले में बैठ, मस्ती कर झूले में बैठ के नै, पूरा राजी होया झूले में बैठ के। इन्हें देख के नै बांदरी ने भी जिद ला ली, मैं भी बैठूंगी झूले में। फिर या भी बिठाई थोड़ी वार ती, या भी झुलाई। बाळकां नै सुआ सू के नै आणे माँ बाबू धोरै बैठ्या, गाम की घटी बधी सारी बतलाई। सोण तै पहलां आणे माँ बाबू गेल बतला के नै पूरा स्वाद सा आ जावै है, सारे दिन की थकान सी उतर जावै, इनकी बातचीत शेयर हो जावां आपस में। आप लोग भी न्यू बैठ्या करो भाई, एंजॉय करया करो, आणे माँ बाबू गेल खुश रह्या करो। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। जय राम जी की।